सेवक की रक्षा करे, सेवक के प्रतिपाल। सेवक की वारां चढ़ो मेरा दादू दीन दयाल। बालपणे दर्शन दिया, भगवत बूढ़ा होय। नगर अहमदाबाद में रे दादू भज रे तोय। तो भगत दादू जी महाराज, देखो गुरु महाराज घरां आवे तो कांई कहे, ए जी भाई, ए आज हमारे राम जी। ए सायबी घरे आई, मंगलाचार चारों रे दिस भया। ए आनंद बरसाया ओ, आज हमारे दाता राम जी। ए सायबी घरे आया, आज हमारे राम जी। जय हो, जय हो। अरे भाई, चौक पुरावा गज मोतियां, एक से चंदन चढ़ावा भाई, पांच पदारथ री पोई ने, ए फूले माले पिरावा ओ, आज हमारे दाता राम जी। ए गुरु साहिब घर आया, ए मंगलाचार चारों रे दिस भया। ए आनंदी बरसाया, आज हमारे राम जी। अरे भाई, भाव भक्ति करणा रे प्रेम सूं। ओ भाव भक्ति री करणा प्रेम सूं। ए रसोई मिरत पीयोई सेवा बंदन आरती। ए हरि भजे लावा बिराली जो रे, आज हमारे दाता राम जी हो। गुरुदेव घरे आया भाई वो, मंगलाचार चारों रे दिस भया। हे आनंदी बरसाया, हे आज हमारे राम जी। जय हो, जय हो। अरे भाई, तन मन धन करूं रे वारणा। ओ पर दक्षिणा दीजे, शीश हमारा ऐसकी। ये निस रावल कीजो भाई, आज हमारे दाता राम जी। हे साया पीघरी आया, आज हमारे राम जी। अरे भाई, ए भाग हमारा जाग्या ये सखी, सुख सागर नाया भाई, दादू जी ने दर्शन होया। ए बेटा त्रिभुवन राया, आज हमारे दाता वो राम जी। ए गुरु साहिब घरे आया, मंगला चार चारूं रे दिस भया। ए आनंदी बड़ी साया, ए आज हमारे राम जी। बोलो सतगुरु भगवान की जय। श्री दादू मंगला चार चारों दिस भया, आनंद भराया। कि जद महापुरुषां का चरण है जका ई भोम पर पड़े, तो के अच्छा भाग होवे, बाने संतां का दर्शन होवे, मिनखां का दर्शन होवे। तो गुरु महाराज घर आया, जण कियो, आज हमारे राम जी साहिब घर आया, मंगला चार चारों दिस भया। का आज चारों दिशा के मायने आनंद ही आनंद है। का आज माता राम के ई देही त्याग के उपरांत अत्ता मिनखां ने भगवान को भजन सुणबा मिले। क्योंकि महापुरुष कियो, संत समागम हरि कथा और तुलसी, ए है दुर्लभ दोय, सुत धारा और लक्ष्मी, घर पापी के होय। के एक तो संतां की समागम, भगवान की कथा, ए सुणबो बहुत ही दुर्लभ है। हर एक जीव भजन कोनी सुणीजे, हर एक जीव चोखो काम कोनी होवे, हर एक जीव भलाई कोनी दिरीजे, क्योंकि लिख्योड़ी होवे जिने प्राप्त होवे। जण कियो, चौक पुराऊं गज मोतियां और गज चंदन चढ़ाऊं, पांच पदार्थ पोय ने फूलमाल। भाव भक्ति करजे, प्रेम से रस अमृत पीजे, सेवा बंदन आरती हरि भज लावा। के सत्संग में बैठे तो ये आत्मा में सत्संग सुणबा को भाव होणो चाहिए। भाव भी दो प्रकार का हो, एक तो आत्मा का भाव हो और एक मन के उपरांत ही हो। मन के उपरांत किया कोई गलप है तो मिनख घर में बड़ गयो, देराणी रोटियां पवाई, मनवार कर ली के रोटी जीम लियो। माल ना जीम को के लगाल के थारी ने एकरी को नटियो बेड़ो कहता ही सब गई। जण बा खीचड़ो रांध भी लियो, थाली में घाल रागो सरका दियो के ला जीम। कहीं लूको काई थोड़ो घणो की घी शक्कर रलो जी। बा रीसां बळती घी आलो डब्बो उठार मुंडो तो कर लियो, उनर भी घी आलो। वो कहे बारण ढोले थाली में, के मार जाऊं थाली में ढोलो और बारण ढोलो। तू खाए तो उजाड़ उबा को और बारण ढोले तो उजाड़। तो भाव दो प्रकार का होवे। कि एक तो मान की खातर आवे, एक अंतःकरण ने शुद्ध करबा के वास्ते आवे। सत्संग बड़ी है संसार में, कोई बड़ भागी नर पाया। कि कोई बड़ा भाग होवे, बिने भी जाजम पर बैठबा को मौको मिले। गुरु महाराज के सत्संग चाल रही तो बहुत बड़ो अवेक भाग्य माना बियान का संतां की सत्संग सुणबा ने अपन कुछ समय मिल गयो। जे थोड़ा लेट हो जाता, गाड़ी पंचर हो जाती तो वो समय निकल जाता। समय बहुत मोटी चीज है। आज जको टेम निकल गयो ने बिने काल आपां पाछो कोनी ल्या सकां। काई ठा ओ हंसो काल अत्ता मिनखों मिले कोनी। क्योंकि ये फोटो है ना, आ फोटो, आ कुण की कद मिली जी, ये तारीख की कोई नहीं ठाणू। जण कियो तन मन धन कर दिया वारणा, पर दक्षिणा दीजे शीश हमारा, ए सखी निसरावळ कीजे। गुरु महाराज की सेवा में तन मन धन है जो सब अर्पण है। हे गुरुदेव, म्हार में कोई अज्ञान है, कोई पाप है तो बीको आप माथो काट लीजो। क्योंकि जद अज्ञान को माथो कट जा न जण बीने दिखे तो कोनी, पछे बो अज्ञानी कोनी। तो कियो भाग हमारा जाग्या, ए सखी सुख सागर नाया। दादू जी ने दर्शन होगा, बैठा त्रिभुवन राया। आज हमारे राम जी गुरु साहिब घर आया।